या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। चंद्र देवता, होम देवता, मंगल देवता, बुध देवता, बृहस्पति देवता, शुक्र देवता, शनि देवता, रवि देवता, सभी देवी देवताओं को प्रणाम करते हुए आज के इस कार्यक्रम में सभी भक्तों को प्रणाम करते हुए हमारे छत्तीसगढ़ प्रदेश लोक कलाकार कल्याण संघ आप सभी की हार्दिक हार्दिक अभिनंदन करती है, हार्दिक स्वागत करती है। छत्तीसगढ़ की पावन भुइयां, छत्तीसगढ़ की पावन भुइयां, जिहां बसे मोर गांव। छत्तीसगढ़ की पावन भुइयां, जिहां बसे मोर गांव, अउ जल गंगा बोहावत हे, ए माटी ल माथ नवांव, ए माटी ल माथ नवांव। हमर छत्तीसगढ़ के महान कलाकार, जस भजन सम्राट गुरुदेव उस्ताद दुकालू यादव जी के उद्घोषक जगन बाबा जी की ओर से कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम। मैं छत्तीसगढ़ी हंव, मैं छत्तीसगढ़ी हंव, ए मोर माटी हे चंदन, ए कार्यक्रम देखे सुने बर आहो, करत हंव अभिनंदन, करत हंव अभिनंदन, करत हंव अभिनंदन। माथ मा गुलाल लगा के, माथ मा गुलाल लगा के, दाई दुर्गा के गला मा माला पहिरात हंव। कार्यक्रम सुने से पहिली ताली सुग्घर बजात हंव, ताली सुग्घर बजात हंव। तमन्नाओं की दुनिया तो लोग बसाते हैं, तमन्नाओं की दुनिया तो लोग बसाते हैं, पर पाते वही जो यहाँ तकदीर लेकर आते हैं। मैं नहीं चाहता कि मुझे इनाम मिले, जस भजन गाने का कुछ दाम मिले। मैं तो सिर्फ ईश्वर से ही चाहता हूँ, आप सभी कार्यक्रम सुनने वालों को शिव का धाम मिले, शिव का धाम मिले, शिव का धाम मिले। सावन के महीने में पानी की तंगी, सावन के महीने में पानी की तंगी, हजारों महल है रानी की तंगी, करोड़ों भिखारी है दानी की तंगी, बुद्धिमान है ज्ञानी की तंगी। कार्यक्रम में आए हैं सुनने देखने के लिए। ताली की तंगी, ताली की तंगी, ताली की तंगी। सभी मिलकर ताली बजाते रहेंगे। हमारे कलाकार एक से बढ़ के एक आपको सुनाने जाएंगे और ताली बजाने से बड़े बड़े फायदा होता है। ताली बजाने से कभी बीमारी नहीं होता, ताली बजाने से कभी बाधा नहीं होता, ताली बजाने से कभी कष्ट नहीं होता और ताली बजाने से मच्छर भी नहीं काटते। तो एक बार सब झन मिलके ताली बजाओ, अइसने ताली बजात रहो, अइसे लगही ए धर्म मंच मा हमर कलाकार ला उत्साहवर्धन होत रही। माँ इतनी दर्द सहे है, माँ इतनी दर्द सहे है, हम कुछ नहीं कहे हैं। तेरी ममता में डूब कर माँ, तेरे भाव में बहे हैं। माँ, जो कुछ मैं लहराता हूँ, तेरे आशीर्वाद से जस गीत गाता हूँ। मैं तुझे रो रो कर मना लूंगा माँ, बेटा हूँ तुम्हारा। मेरे आंसुओं से तेरे चरण धोकर प्रसाद पा लूंगा माँ। माँ, तू ही तो काबा, तू ही तो काशी, तू ही तो गिरजा गुरुद्वारा है। माँ, तू ही दुर्गा, तू ही चंडी, तू ही काली है माँ, तू ही अपने भक्तों की रक्षा करने वाली है माँ, तू ही अपने भक्तों की रक्षा करने वाली है माँ। गरीब घर के लइका हंव दाई, अउ बेटा हरंव बनिहार के, बनी बूती ल करके माता, पालन पोषण करथंव परिवार के, पालन पोषण करथंव परिवार के। कब परही तोर पुरखस पौरी, दाई वो मोर गाँव मा, छौनी बना के रखे सुग्घर, आमा लीम के छाँव मा। ब्रह्मा विष्णु अउ शिव शंकर, सेवा ल तोर बजाए, राम लखन सिया जानकी, तोर भुवन म जोत जलाए, तोर भुवन म जोत जलाए। आइए, हमारे कलाकार इस मंच पर पधार चुके हैं और आशा चाहूंगा हमारे समस्त ग्रामवासी को आमंत्रित करता हूं कि अधिक से अधिक संख्या में आकर इस कार्यक्रम का आनंद लाभ उठाएं। चरणों में झुका रहूं, शीश मैं नवाता हूं, शीश मैं नवाता हूं, शीश मैं नवाता हूं। तोर मया के अंगना म दाई, लागे जइसे फुलवारी वो। तोर मया के अंगना म दाई, लागे जइसे फुलवारी वो। जे महकत कहीं लगाए, मोर शीतला महतारी वो। जिंदगी चली तो सुबह है, ये जिंदगी चली तो सुबह है, और जिंदगी रुकी तो शाम। ये जिंदगी के कुछ काम आए, माता रानी दुर्गा का नाम, माता रानी दुर्गा का नाम, माता रानी दुर्गा का नाम। Yes, yes. Balancing. Hello, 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 check, hello, hello. अपन जगह ला झन करव खाली। अब विष्णु भगवान माता लक्ष्मी के नाम से जोरदार बजा लो ताली, जोरदार बजा लो ताली। आप मन सुने हो, तरी हरि, नहा, नरी, नहाना। शब्द के मतलब हे, सुआ के गीत ला आप थोड़ा से कनक संधि विच्छेद में जाओ, शब्द सागर में, तुम्हार छत्तीसगढ़ी बोली, वाह रे मोर छत्तीसगढ़ के बोली, अउ जइसे लागे मोला पिपरमेंट के गोली। अतेक मीठा हे हमर छत्तीसगढ़ी बोली। तरी हरी, नहा नरी, नहाना। ओकर बाद फिर तरी हरी, नहा नरी, नहाना। तरी याने भीतरी, हरि याने विष्णु जी। सुआ गीत के मतलब आप मन समझ लेव। जब दिवाली के समय आथे, नवरात्रि के बाद, दीदी मन, बहिनी मन घर घर जाके सुआ नाचथे। एक बहिनी ह एक बहिनी ला दान करथे, बढ़िया सुघर ढंग ले सुपा म सेर सीधा, अउ गली म मस्त बहिनी मन नाचत रहिथे। ये सुआ के अर्थ यही हरे, श्री हरि विष्णु के गीत हरे, जेला सुआ के माध्यम से हमर छत्तीसगढ़ी बोली म गाए जाथे। ये सुआ तरी हरी नहा नरी के मतलब आप ला सुनाए बर जात हूँ। तरी याने भीतरी, हरि याने विष्णु जी, नहा नरी याने सात फन वाले शेष नाग। सुनत रहो भाई, सुआ के गीत के मतलब का होथे, आप ला सुनाए बर जात हूँ। तरी याने भीतरी, हरि याने विष्णु जी। ठीक जात हे, गौर से। तरी याने भीतरी, हरि याने विष्णु जी, नहा नरी नहाना, याने सात फन वाले शेष नाग सर्प अउ विष्णु हरि के सेवा करत शेष सैया मा सुते हवय विष्णु जी अउ लक्ष्मी जी पैर दबावत हे। ओकरे भजन के माध्यम से हमर छत्तीसगढ़ी मा ये सुआ ला गाए जाथे। जब भी गाथे तरी हरि नहा नरी, नहा नरी नहाना, एकर मतलब हरे श्री हरि विष्णु अउ लक्ष्मी के गीत ला सुआ के माध्यम से गाए बर जाथे। आप मन एक बार जोरदार ताली बजा के सम्मान देवा। अच्छा, भैया मन थोड़ा ताली बजाओ तो कितना आवाज है, सुनना चाहता हूँ मैं। दीदी मन बजाओ थोड़ा। अच्छा, कौन साइड ज्यादा आवाज है, आप ही मन बताओ, ताली का आवाज कौन साइड ज्यादा है? नहीं समझ आया। अच्छा भैया, आप मन एक बार बजाओ थोड़ा सा, सुनो थोड़ा। अच्छा, आप मन हकन के बजाओ थोड़ा। दीदी मन आगे हो गए दादा, दीदी मन आगे हो गए। सब ए तरफ ताली का आवाज। हाँ, ताली, अब एक दिन मैं देखत हूँ, भैया मन बजाही कि नहीं, एक घाव देखत हूँ। आप बोलते बोलो, बोलो। भैया मन थोड़ा अच्छे से बजाओ ना। यार, भैया मन पार नहीं पावत हे का? अच्छा, दीदी मन बजाओ थोड़ा। आज से तेरे तुम्हारे क्या बताई? फेयर एंड लवली के कसम, जोरदार। अच्छा, दोनों मिलके बजाओ ताली। मोला तो बोलो, बोलो, बोलो। दोनों मिलके तो कम हुआ। अच्छा, नौजवान साथी के लिए कहना चाहूंगा, जो नहीं बजाती ताली, उनको बीवी मिलती है काली। हाँ, समाज फोटो खराब हो जाए, कैमरा लगे। जो नहीं बजाती ताली, उनको बीवी मिलती है काली। अरे गुम जाती है कान की बाली और रोज देती तुमको गाली। जोरदार बजा दो ताली, जोरदार बजा दो ताली। कान मा पहिनथे लड़की मन तेला बाली कहिथे। कान मा पहिनथे लड़की मन तेला बाली कहिथे। होठ मा लगाथे ओला लाली कहिथे। अउ आप मन के हाथ के आवाज ला ताली कहिथे, ताली कहिथे, ताली कहिथे, ताली कहिथे, ताली कहिथे। ये तो कम होवत जात, अइसे करके कविता सुनात हंव त ताली के। संतरा के रस ला दीदी जूस कहिथे अउ ताली नइ बजाय, माँ कसम एक नंबर के कंजूस कहिथे। जोरदार ताली बजाए। तो लीजिए अगले कड़ी और गीत, इस समझ पर और सादर रखिए।